हाँ, स्थानीय पुजारी हन, आज नहीं 10 पीढ़ी से पूजा पाठ करत हन, यहाँ सेवा करत हन भगवान के। लेकिन आज तक हमला ये नहीं पूछिस महाराज, हमन हा यहाँ गंगा आरती करबो, हमन हा प्रतिदिन करबो। अब कोई परमिशन ले हे, न पूछे हे, न गौछे हे, न कुछ नहीं। कोई परमिशन, त अतिक पाटा वाटा कैसे लग गे आप मन के परमिशन के बगैर? यहाँ तानाशाही वाला बात है। तानाशाही भाई, जब यहाँ के अतेक पुजारी, अतेक मंदिर में पुजारी, छत्तीसगढ़िया पुजारी मन स्थानीय हे, आज कुल परंपरा के आधार पे निर्वाहित करत हे, ते मन ल पूछिस नहीं हे, वो आके तो तानाशाही कहे जाही ना। तानाशाही के साथ में ये करे जात हे। अब ये सोचो आप मन हा, जे जगह, जे घाट में नहाथे हमर बेटी बहू मन हा, बहिनी मन नहाथे, वो जगह में कैमरा लगे हे, का अच्छा मैसेज जाही? हैं? कोनो ह कपड़ा बदलत रही त हमन का ओकर वीडियो बनाबो? ये गलत बात है, बिल्कुल गलत है वो। कैमरा लगाए के जरूरत भी काबर? जरूरत ही कहाँ है? और घाट में काबर? घाट में काबर? हाँ, अब रही बात दूसरा, अब यदि सरकारी मीटर दे दे हे, टीसी मीटर, आज हमन मीटर ले जाबो त हमर 10 ठन परपंच में घूमे लागी, ये कागज ला, वो कागज ला, वो कागज ला। ये मन ला कैसे दे दे भैया? ना घर, ना दुआर, ना नक्शा है, ना खसरा है, ना तो टैक्स कॉपी है। यहू बात है। हाँ, मिल गए, फटाफट मिल जाते यहाँ तो। अब मीटर सरकारी मिले हे ओदे भाई, सरकारी झन लगाही, पर्सनल तो नहीं ला सके। हाँ, ओला सरकार बताही, विद्युत मंडल बताही गा। हैं? अब ये मेर स्कैनर लगा, चल ठीक, तोर भक्ति, तोर श्रद्धा में मानत हो, ते आरती करत है, अपन खर्चा में, अपन धन से कर ना। सही बात। पब्लिक ला काबर लूट खसूट करत हस जी? सही बात। एक उत्तम है बात है। आज पूरा छत्तीसगढ़ में आप देख लो, महादेव घाट में कोई भगत किदे, कोई सेवक किदे कि महाराज मन ह हाथ फैला के मांगथे, ये दे ल दे, वो दे ल दे, हमन नहीं मांगन। हमर भोलेनाथ ला जो देना ते देथे, ओखरे भरोसा हमन ह एखर विकास कार्य ल करथन। अउ पूजा पाठ व्यवस्था अउ काम करैया बनिहार मन के रोजी मजदूरी हो जाथे, हमरो रोजी मजदूरी हो जाथे। बातचीत के दौरान में ये भी सुने हो महाराज जी के वो कहत रहिसे कि पाटा तो नहीं हटे, पाटा भी जरूरी है। अउ जब पूजा करथन त पाटा बहुत जरूरी है, पहली बात। दूसरा बात, अगर यह हटही त यह हमर पूजा पाठ के अपमान होही, अउ पूजा भी होही त पुजारी हमर रही। त ये सब चीज बाद में ये का है, मतलब, ओमन ह ज्यादा जानथे, आप मन कम जानथो, ऐसे है का? नहीं, ऐसे कुछ बात नहीं है। देखो, सबसे बड़े बात वो का बोलिस हे कि ये पाटा ह नहीं हटा है। ठीक, काबर नहीं हटी भैया? अउ श्रद्धा के बात करथ, श्रद्धा काला किथे, तेला पहली बताओ। श्रद्धा का चीज है? श्रद्धा मतलब समर्पित होना, अपन आप ला समर्पित कर देना भगवान के प्रति, ईश्वर के प्रति, या अपन बड़े के प्रति, या अपन पुरखा के प्रति समर्पित होना होथे। अब ते समर्पित नहीं है, यहाँ तो उल्टा सीधा काम कर सकते हैं। अब हमन स्थानीय मन ह, का हमन भगवान के सेवा करत हन, ते अतेक मूरख हन गा कि 10 पीढ़ी ले हमर सेवा करत, पूजा करत आवत हे, त हमन तो अनपढ़ उनपढ़ तो नहीं भाई, चार ठन मंतर हमू मन ल मालूम होही। अरे, चार ठन मंतर तो हमू ल मालूम हे। तब भाई, वो ह काशी ले आहे तो ज्ञानी हो गे, अउ हमन ह छत्तीसगढ़िया मन ह अज्ञानी हो गेन। ऐसे नहीं हो सकत। कैसे? हमर परंपरा हम जानथन, हमर परंपरा का है, हमर परंपरा से हम करबो। अब ते हाथ गोड़ ल हलाबे, लेफ्ट राइट पीठ मार करबे, त उसने हमन आरती नहीं करन भैया। सीधा हमन उठाथन आरती ल, धूप घुमाथन अउ आरती उठाथन अउ 15 मिनट आरती करथन भगवान के, अउ ओकर बाद स्तुति पुष्पांजलि करके क्षमा याचना कर लेथन। अतके तो पूजा है दादा। हमर जगह जैसे है वैसे रहन दे, हमला कोई ताम झाम नहीं करना है, बनारस नहीं बनाना है, है ना? हमन जैसे मैं एक चीज फिर, पहले पूछे रहे हो, जी। फिर भी पूछा तो मैं, जी, जी। आपके समिति के रहते हुए भी अतिक पान चीज हो गए, तो आप मन काबर कुछ नहीं करे? पहली हमन ये सोचत रहेन कि यह पूर्णिमा में एक दिन आरती करत रहिसे, तो चलो अपन का इग्नोर करेन कि चलो। कार्तिक पूर्णिमा। हाँ, नहीं, नहीं, हर पूर्णिमा चालू करिसे, महीना में एक बार आरती करत रहिसे। फिर वो का है, हमन रेगुलर यहाँ पे जो है श्रावण में एक महीना हमर प्रतिदिन आरती होथे। आरती तो बहुत समय से होथे, लेकिन एक विशेष समय समय में हमन विशेष आरती करथन। जैसे सावन में हमर एक महीना प्रतिदिन आरती चलिस, वो आरती ले मन देखिस हे कि हमन रोज करत हे, है ना? तो ये मन भी फिर ये करिस हे, तो थोड़ा दिन चलिस, हमन ला ये नहीं लगत रहिस हे कि हमन के ये मन लंबा समय चलाही करके। हाँ। नहीं चला, हाँ, कब्जा कर ली करके। हाँ। फिर एक पाटा, दो पाटा, तीन पाटा, हाँ। और लगभग 10 पाटा लग गया। अब 10 पाटा होइस, हमू मन ला आए जाए में काय हे भैया कि हम सर कि समय समय में ये मुख्य घाट हे, हमरो मन के आयोजन होथे यहाँ पे महादेव घाट पे। कार्तिक पूर्णिमा मेला मनाथन हमन, हमर पुन्नी मेला सबसे बड़े मेला होथे, वहाँ पर हमन यहाँ पे एक भव्य आयोजन रखथन। अब ये सब पाटा लगे रही तो का हे, ताम ये होही हो, है ना, कि मोर पाटा नहीं हटे, कल कुछ हम बड़े काम यहाँ पे करना हे तो हम नहीं कर सकन, जबकि हम यहाँ के रहने वाला हरन, है ना, हमर पहली अधिकार हे यहाँ पे। हम कार्तिक पूर्णिमा में भव्य आरती करथन यहाँ पर, तो नहीं कर पाबो हम यहाँ पे। मतलब पहली एक पाटा रहिस हे त चुप बैठे रहिन हे, तहान 10 पाटा लग गे, तहान दादागिरी, काबर हटाबो? हाँ, हम तो सनातनी धर्म, हमन सनातनी धर्म के कर पालन पहली पाटा लगे भी नहीं रहिस हे, पहली पाटा आए मन उठा भी देवे। लेकिन अब कुछ समय से जो है परमानेंट रख दिस हे। कब्जा हो गया। तो अपन मन, अब अपन ला लगिस हे, हमर नाई भाई मन ला भी तकलीफ होइस हे, ओकर मन के यहाँ से पेट व्यवस्था हे, है ना। तो हमन ये सब करके सब आगे आए हैं, छत्तीसगढ़िया भाई मन, पंडित मन, यहाँ के ब्राह्मण मन, और ये चीज के लिए अपन आज आवाज उठाए हैं। अब जे कोई मुक्ति धाम आथे, स्नान करे बर कोन घाट में आथे? मुख्य घाट, इही हरे महादेव घाट। बाकी शासन प्रशासन से बनाए हे ना, ओमे ओतेक आस्था नहीं हे लोगन के। अउ भागवत होही, यज्ञ होही, त जल पूजा इहें ल करथे, इहें ल कलश उठाथे, है ना। अउ तर्पण करे बर, जैसे हमर पितृ पक्ष में हमन तर्पण करथन, तो हमर गांव, बस्ती के, शहर के आदमी मन ह ये मुख्य घाट ल ही चुनथे, काबर कि इहाँ आस्था हे, काबर बाबा हटकेश्वर नाथ के महादेव घाट ये ह पुरातन, ये तो लोगन के आस्था रहिथे ना। तो वही प्रकार से देखो, आप सावन में देखो, आप सावन में कंवरिया मन, बंधु मन ह इहाँ ले जल उठाही, इहाँ का संकल्प लिही, है ना। और ऐसे नहीं कि कार्तिक पूर्णिमा, शिवरात्रि, माघ पूर्णिमा मेला जब होथे ना, तो लोगन मन स्नान करथे, भगतगण मन ह इहाँ ले जल उठा के भगवान शिव जी ला अर्पण करथे और सब मंदिर में दर्शन करथे, प्रसाद पाथे, है ना। तो ये मन ह का करे हे, ओला घेर के रखे हे। काबर घेर के रखे भैया? ये एक तो जगह बहुत छोटे हे, संकुचित हो गए हे, ये मेला स्थल हे। अउ ओमे यहाँ में सोफा, ये में सोफा लगाथे, अउ सोफा लगा के बैठे ठाट से, हाँ, पहलवान टाइप के, अउ एती आरती होवत हे, अउ आरती होथे तहान पब्लिक जब एती निकलथे प्रसाद लेके भगत मन ह, तो ओखर मन सन तानाशाही करथे, बदतमीजी करथे। हाँ, ये गलत बात हे कि नो हे, बताओ आप मन। ये आस्था के बात नहीं है, आस्था अलग चीज होथे, जो समर्पित हे अपन आप ला, समर्पित करो भगवान ला। ये का चंदा चकाड़ी मांग मांग के तुम आस्था ल जगात हव? आस्था ल जगाना है, लगाओ धन अपन करा ले। हमर भोलेनाथ लगाही, कृष्ण भगवान लगाही, रामचंद्र जी लगाही, ओमन दिही, त हमन ओखर भरोसा करब, हम काकरो कर नहीं मांगन। अब तो थोड़ा से मामला गरम हो गए, फिर भी नहीं हटी त का कर, आंदोलन करबो, थाना ल घेराव करबो, अउ कलेक्टर ऑफिस ल घेराव करबो। जो भी उसके अभी तक तो यही रूपरेखा बने है कि शांति से सब कुछ ला संपन्न किया जा सके। बाकी एक तो ये होथे ना कि सामने वाला मन शांति ल कतका समझ सकथे, है ना? शांति ला समझे बर समय लगथे। बस, है ना? आप का कहो? ओमन के कहना है कि ये मन महाराज मन ला कुछु नहीं आए। हाँ, हाँ। अब वो टाइम हाँ, कहा रहिसे, कहा रहिसे, एक मिनट, लाइट में आ जाओ। ये महाराज मन ला कुछु नहीं आए। कहा रहिसे, हाँ, वो सुने। अब वो टाइम के बात अलग रहिस कि पढ़े लिखे ना हो के कोई डिग्री विग्री ज्यादा मायने नहीं रखत रहिस, तो वंशज अनुसार से चलत रहिस हे। चलत रहिस, तो अब वो पीढ़ी दर पीढ़ी आगे धीरे धीरे बढ़त हे, तो पढ़े लिखे हमू मन भी हन। अब एक समय पहले संस्कृत महाविद्यालय में बहुत पढ़े लिखे हो, तो ऐसे नहीं कि अब महाराज मन ला ही बांटना चालू कर दो। अब सब ब्राह्मण महाराज सब एके हरे, बात करे के तरीका अलग गलत है ना वो मन के। मोर कहना है कि अब समाज के हिसाब से ब्राह्मण मन ला मत बांटो, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र चार वर्ण के द्वारा विभाजित किए गए हैं, लेकिन ब्राह्मण ब्राह्मण द्वारा बांटो तो फिर ये बात गलत है। छत्तीसगढ़ के मेन राजधानी रायपुर और राजधानी के मेन महादेव के मंदिर महादेव घाट, जेमा दूसरा प्रदेश से आए लोगन मन के, महाराज मन के कब्जा हो गए रहिसे, अब कब्जा हो गए हे, जेमा अइसन स्थिति पैदा होना बहुत ताज्जुब के बात है कि हमर छत्तीसगढ़ में अइसन होना नहीं चाहिए। त संगवारी हो, आप मन ह सुने हो अभी महाराज मन के गोठ बात ला कि मंदिर के समिति के महाराज मन के का बात रहिसे। आप मन सुने हो नाविक के मन के गोठ बात ला, आप मन के, ओकर मन के गोठ बात ला सुने हो। आप मन के का राय है? हमर छत्तीसगढ़ में दूसरा प्रदेश से आए लोगन मन के कब्जा होना चाहिए, नहीं होना चाहिए? हमन ला कमेंट के माध्यम से बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।